जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। हाय रे, थक गेंव संगवारी हो। देख ना संगवारी हो, सरी काम ला मुहिच ला करवात हे। अउ ये कैमरामैन हा कैमरा धरे हों कि एक आड़ी काड़ी नहीं करत हे, देख ले। कैसे तिही करे हस? सरी ले दे, मैं खने हों संगवारी हो, अउ एक कनी के बराबर करत हे। अउ ये तुल देखो, मिहिच खने हों, अउ ये थक गेंव कहात हे। चल खन। हाँ, देखा संगवारी हो, मैं हा काय काय बीजा मंगा हों तेला, ये दी। पिछले वीडियो में बताए रहे हों ना संगवारी हो, मैं का का सब्जी लगाए हों तेला, अउ आज का का सब्जी लगाहूँ तेला देख ले। ये दे, ये पालक हरे संगवारी हो, अउ ये कुसुम, अउ ये मेथी, अउ ये मुरई, अउ ये खेड़हा हरे संगवारी हो। ये देखा संगवारी हो, एमे पालक भाजी ल बोए हंव अउ ओमे कुसुम भाजी। देखो, हमन एला दो भाग में बांट लेहन संगवारी हो, एला हमन मांदा कथन, अउ आप मन का कथो तेन मोला कमेंट करके बताओ। अउ वो साइड देखो संगवारी हो, वो साइड में मेहा काला चेज बोए हंव, अउ एक साइड में पत्ती धने लगा हंव। अच्छा, ठीक है। चलो, समझ गया। अब एला बो तो डरे हन, अब एला खनही कोन? ते हा। मिर्चा, सरी काम ल मैं करंव। देख संगवारी हो, मैं बोए हंव, मैं बराबर करे हंव, तब बाकी काम ल कोन ल करना चाहिए? तुहीच ला। कैमरामैन ला। त चल, लग देखो संगवारी हो, सरी काम ल खने हंव मिहिच हा। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? थोड़े फेर खनहूँ, एक ठन ला ते खन, एक ठन ला मैं खनहूँ, ठीक है? वैसे नहीं बने जी, तुहीच ला करे लगी। खन दे ने कन। रुको जरा, चल भाई, अतना रिक्वेस्ट करत हस त मोला करेच लगी। हाँ, सही बात है, कर दे। चल, त फिर मोर औजार कहाँ हे? ये देखो। चलो भाई, खनथन। देखो संगवारी हो, अइसने खनबे ना त बीजा अंदर में जाही अच्छा से। एम पानी डालबो तहन मस्त जल्दी से जागही। अच्छा, ठीक है, समझ गया। ये देखा संगवारी हो, अइसने एला खने हो, अइसने यहू ल खन लेथन, ओकर बाद एम पानी पलोबो। त मिलथन अगले वीडियो में, बाय बाय।